सगत ॿिया साथी सगत तशरीफ़ फरमा आहिनि। ज़ाकिर हुसैन कादरी साहब आहिनि जेके सगत तशरीफ़ फरमा आहिनि। उन्हनि खे गुज़ारिश करणु चाहियां थी त पंहिंजी आवाज़ ट्रांसमिशन में रखनि। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पंहिंजे दर ते सॼो ए शाहे उमम ॾिसां शहर मदीनो सिकड़ी अथम। पंहिंजे दर ते सॼो ए शाहे उमम ॾिसां शहर मदीनो सिकड़ी अथम। पंहिंजे दर ते सॼो उहो ॾींहुं बि त सुहिणा ॾींहुं हूंदो जंहिं ॾींहुं तोॾे ही फ़क़ीर ईंदो। उहो ॾींहुं बि त सुहिणा ॾींहुं हूंदो जंहिं ॾींहुं तोॾे ही फ़क़ीर ईंदो। सो ॾींहुं बि भाग भरियो थींदो थींदियूं पल में सारियूं दूरियूं ख़तम। पंहिंजे दर ते सॼो जॾहिं तुंहिंजी दिलि बरादीद थींदी मूंखे तुंहिंजो कसम मुंहिंजी द थींदी। जॾहिं तुंहिंजी दिलि बरादीद थींदी मूंखे तुंहिंजो कसम मुंहिंजी द थींदी। सा ज़िंदगीअ में वॾी ईद हूंदी वॾा भाल थींदा थींदी नज़र करम। पंहिंजे दर ते सॼो कयां कंहिं सां दिलि जो अहवाल सॼणा आयो की न को पंहिंजो पराओ पुछण। कयां कंहिं सां दिलि जो अहवाल सॼणा आयो की न को पंहिंजो पराओ पुछण। जॾहिं दुसि साओ रोज़ो ॾिसणा थींदा अखड़नि जा पोइ जागा ख़तम। पंहिंजे दर ते सॼो गुलाम मुर्तज़ा जी नती सिंध में सरे अबदाल मंझा थो सॾड़ा करे। गुलाम मुर्तज़ा जी नती सिंध में सरे अबदाल मंझा थो सॾड़ा करे। मुंहिंजा साईं मुंहुं जो बेड़ो तरे हिते हुते आकार रख जा बरम। पंहिंजे दर ते सॼो ऐ शाहे उमम ॾिसां शहर मदीनो सिकड़ी अथम। पंहिंजे दर ते सॼो। सुभान अल्लाह, माशाअल्लाह, माशाअल्लाह, माशाअल्लाह।